ओम षडाननं कुङ्कुमरक्तवर्णं महामतिं दिव्यमयूरवाहनं रुद्रस्य सोनं सुरसैन्यनाथं गुहं सदाहं शरणं प्रपद्ये। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभवाय नमः स्वाहा। कार्तिकेयाय तन्नमः।